परीक्षित पचारिले केवल दुर्योधन कहीं राजस्वीय यज्ञरू दुख मनरे फेरी। उत्तर में श्री सुखदेव कहते से थिला विराट यज्ञर कोषाध्यक्ष। युधिष्ठिर संपत्ति और सौंदर्य देखि से ईर्षान्वित होइछि। राजस्वीय यज्ञ द्वारा महत्व प्राप्ति जोगु हीनमन्यता भोगी। अधिकंतु सभागृहर निर्माण कौशल विमोहित होई जलभाग को स्थलभाग भावी ता भितर पड़ी लोकहसा होइछि। ईर्षा लज्जा और अपमान से दुख मन जाइछि। सुख उवाच आनंदमने व्याससुत बोलन्ति शुण परीक्षित अद्भुत कृष्ण कर्मवाणी शुणी संसारुतर प्राणी क्रीड़ा मनुष्य अवतार देव मानवे अगोचर जेमंते प्रभु जगन्नाथ शल्य राजा को कले हत। यज्ञ काले शिशुपाल को संहारिले ताहार सखा सालो नाम मित्र मरणे बहे तम पूर्वे रूपिणी विभागाले छिला से नृपति कमेले कृष्ण को हारी युद्ध काले मागध से दिन अभिमाने गला कृष्णर मरण इच्छिला एबे सुनिला मित्रबोध हृदरे बहे गुरु क्रोध कृष्ण छन्ति इंद्रप्रस्थे थकाए बल अछि साथे ए चित्र कथा मान जानी सैनी साजी नृपमणि निज कर्म को धरी करे बोल स्फुरित धरे जादव विहीन धरणी करिबी सत्य मोर बाणी। तुम्भे सकल नृपवर देखिब पौरुष मोहर एमंते मूढ़ गर्भ बही मिलिला घोर बने जाए नदी पुलिने तप करी सेविला शंकर गौरी रजनी काले पांशु मुष्टि आहारे प्राण करे तुष्टि एमंते बरसक अंते गौरी कांत तोष चित्ते भवानी कंदे देई कर बोइले बेगे मागवर शुणी नृपति ज्ञान पाई कपाळे बेणी कर देई बोलई शुण विश्वनाथ तोर संचित ए जगत। विबुध असुर मनुष्य गंधर्व किन्नर राक्षस इत्यादि जेते दिग पाळे भूमि पाताल अंतराळे केहि न पारु मते जेणी विवर दियो सुळ पाणी माया विमान दियो मोते से पुणी मोहर आयते रूप रूप स्थूल सूक्ष्मे अणु प्रमाणे अंतरिक्षे जही कल्पिब मोर मन से पूरे पशिब विमान दृश्य दृश्य महाघोर वृष्णि जादवे भयंकर ए बर दिया विश्वनाथ शुणी संतोष उमाकांत मय दानवे सुमरण करन्ति अंबिकार मण चिंता करन्ति महेश्वर जानिला माया असुर। तत्क्षणे पर पुरंजय बेगे मिला वीरमय नदी पुलिने घोर बने नमिला ईश्वर चरणे
প্রসন্নে প্রভু উমাকান্ত বইলে ধরি তার হস্ত মায়া বিমান বেগে কর দেব দানবে অগোচর এহার মন অনুমতে কহি চলিলে শূন্য পথে তক্ষণে রুদ্র আজ্ঞা পাই অদ্ভুত বিমান ভিয়াই তাহার নাম সৌভপুর ନିର୍ମିତ ଲୌହମୟ ସାର ଆନନ୍ଦେ ପ୍ରଜାପତି ବଳା ଶାଲ୍ୟ ସମ୍ମୁଖେ ଆଣିଦେଲା। ସେ ମାୟା ରଥ କାମ ରୂପୀ ପ୍ରକାଶେ ଘୋର ତମ ବ୍ୟାପୀ କେହି ନ ପାରେ ତାହା ଜାଣି ହେମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପମଣି ବସିଲା ଯାଇ ମାୟା ରଥେ ଗମିଲା ନିଜ ପୁର ପଥେ ଈଶ୍ୱର ବରେ ପାଇ ରଥ ନିଜ ଭୁବନେ ଉପଗତ কৃষ্ণ বৈর ভাব গুণী সাজিলা নিজ খহিণী কোপে বসিলা মায়া রথে গমিলা গরাবতী পথে রজনী মধ্যে নরপতি বলে রুন্ধিলা গরাবতী ভাঙ্গই বন উপবন গ্রাম পাটনা পুরমান ଦ୍ୱାର ଅଟ୍ଟାଳି କ୍ରୀଡ଼ାପୁର ଅନଳେ କଲା ଭସ୍ମ ସାର ସରବର ସଇ ଗହଳ ଯେହ୍ନେ ଗଗନୁ ବୃଷ୍ଟି ଜଳ দ্রুম পাষাণ বজ্রবারি সর্প খর্পর আদি করি হেমন্তে মায়া রথে বীর কৃষ্ণ নগর কলাচুর ঘোর গহন অন্ধকার তা দেখি রুক্মিণী কুমার বিমানে বসি মহাবলী ডাকই বেণী ভুজতনি ভয় ন কর তুম্ভে কেহি এ মায়া সংহারি বিমুহি হেমন্ত কহি রাজপথে বেগে ধাইলে কারথে দেখি তাহার বীরপণ রণে মিলিলে যদুগণ রথে বিজয় পন্তি পন্তি ঘোটক কুঞ্জর পদাতি ସର୍ବ ସହିତେ ଯଦୁ ବଳ ଶୁଭଇ ମୁଖରା ବହୁଳ କୋପେ କରନ୍ତି ଗୁଣ ଘୋଷ ଶବଦେ କମ୍ପେ ଦଶ ଧୀଶ ଉଭାରି କରନ୍ତି ସମର ଘୋର ଗହନ ଅନ୍ଧକାର ଅମୃତ ଅର୍ଥେ ଭୁଜ ବଳେ দেব অসুর পূর্ব কালে তেমন্ত হইলা করণ অদ্ভুতর মহরসণ সাল্বর মায়া গতি যেতে নানা প্রপঞ্চ প্রমিতে প্রকাশিথিলা শূন্য মধ্যে সাল্ব যাদব ঘোর যুদ্ধে রুক্মিণী সুত দেখি তাহা শস্ত্রে ছেদিলা তার মায়া